बहुरिया के भोरे मनपसंद गाना ना मिलला से पड़ल ऐसन फर्क। खीस में सब काम के भइल बेड़ा गरक। तो क्या हुआ? हम हैं भोजपुरिया डीजे चौचक राजा। आपन मनपसंद गाना सुने के बाद तो हमरा संगे जी बाइस्कोप पे आजा। छुअते जवनिया रनिया पुअरा हो जाईबू। बबुआ बबुनी भैया भौजी माई और बाबूजी सबके मनपसंद गाना जी बाइस्कोप पर भोरे 9 से 10 बजे बाजी। बस स्क्रीन पर देवल नंबर पर आपन नाम और पता के साथ व्हाट्सएप करी 7412029905 पर और सुनी गनवा ऑन डिमांड, जहां राउर नाम के साथ बाजी आपन वाला गाना जी बाइस्कोप पर।